ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। हरिः ओम। इमं मे वरुणश्रुधी हवमद्या च मृडय वामवस्युरा च के तत्वाजामि ब्रह्मणा वन्दमानस्तदाशास्ते जजमानो हविर्भिः अहेडमानो वरुणे हवोज्जुरुषग्गो समान आयुः प्रमुखीः त्वन्नो अग्ने वरुणस्य विद्वान् देवस्य हेडो अवयासि सिष्ठाः ज्येष्ठो वह्नितमहाशोषुचानो विश्वाद्वे खागुषि प्रमुमुग्धस्मत सत्वन्नो अग्ने वमो भवोतीने दिष्ठो अस्या उखसोऽभ्युष्टौ अवयक्ष्वनो वरुणगोररानो द्विः मृडीकग्गु सुहवो न एधि महीमुखुमातर्गो सुव्रतानामृतस्य पत्नीमवसे हुवेम सुविक्षतरामजरन्ती मुरुचिग्गु सुशर्मानमदितिग्गु सुप्रणीतिं शुद्रामानं हृदिविन्द्यामनेह सग्गु सुशर्मानमदितिग्गु सुप्रणीतिं दैविन्नावग्गुस्वरित्रामनागसमस्रवन्ती मारुहेमा स्वस्तये सुनावमारुहेयमस्रवन्ती मनागसम् शतारित्राग्गुस्वस्तये आनो मित्रावरुणा घृतैर्गव्यूतिमुक्षतम् मध्वारजाग्गुषि सुक्रतु प्रवाहवासि घृतं जीवसे न आनो गव्यूतिमुक्षतं घृतेन आमाजने श्रवयतञ्जुवानाश्रुतं मे मित्रावरुणा हवेमा शन्नो भवन्तु वाजिनो हवे गुदेवतातामि तद्रवाः स्वर्गाः जम्भयन्तो हिमृगो रक्षागुषि सनिं यस्मद्युयवन्नमीवाः वाजे वाजेव तद्वाजिनो नो धने कुविप्रा अमृता रेतज्ञाः अस्य मध्वाः पिबतमादयध्वन् तृप्ता जातपथिभिर्देवयानैः समिद्धो अग्निः समिधासु समिद्धो वरेण्यः गायत्री छन्द इन्द्रियन्त्र्यविर्गौर्वयो दधुः तनूनपाच्छुचिव्रतस्तनूपाश्च सरस्वती उष्णीहाच्छन्द इन्द्रियन्दित्यवाड्गौर्वयो दधुः ईडाभिरग्निरीड्यः सोमो देवो अमर्त्यः अनुष्टुप्छन्द इन्द्रियं पञ्चाविर्गौर्वयो दधुः सुबर्हिरग्निः पूखण्वन्नतस्तीर्णबर्हिरमर्त्यः बृहतीच्छन्द इन्द्रियं त्रिवत्सो गौर्वयो दधुः दूरो देवीर्दिशो महिर्ब्रह्मा देवो बृहस्पतिः पङ्क्तिश्छन्द इहेन्द्रियं तुर्जवाड्गौर्वयो दधुः उखे जह्वी सुपेशसा विश्वे देवा अमर्त्याः त्रिष्टुप्छन्द इहेन्द्रियं पष्ठवाड्गौर्वयो दधुः दैव्या होताराभिगजेन्द्रेण सयुजाजुजा जगतीच्छन्द इन्द्रियमनर्वाङ्गौर्वयो दधुः तिस्र ईडा सरस्वती भारती मरुतो विशः विराट्छन्द इहेन्द्रियं धेनुर्गौर्नव्वयो दधुः षष्ठातुरीपो अद्भुत इन्द्राग्निपुष्टिवर्धना विपदाच्छन्द इन्द्रियमुक्षा गौर्नव्वयो दधुः
शमितानो वनस्पतिः सविता प्रसूवन्भगम् कगुच्छन्द इहेन्द्रियं वशाभ्येहद्वयो दधुः वसन्ते स्वाहा यज्ञं वरुणः सुक्षद्रो भेखजङ्करत अतिच्छन्दा इन्द्रियं बृहदृखभो गौर्वयो दधुः वसन्तेन ऋतुना देवा वसवस्त्रिवृतास्तुताः रथन्तरेण तेजसा वीरिन्द्रेभ्यो दधुः ग्रीष्मेण ऋतुना देवार्द्राः पञ्चदशे स्तुताः बृहदा यशसा वलग्गोः वीरिन्द्रेभ्यो दधुः वरेखाभिर्ऋतुनादित्यास्तोमे सप्तदशे स्तुताः वैरूपेण विषौजसाः वीरिन्द्रेभ्यो दधुः शारदेन ऋतुना देवा एकविघोष ऋभवस्तुताः वैराजेन श्रिया श्रियगो हवीरिन्द्रेभ्यो दधुः हेमन्तेन ऋतुना देवास्त्रिनवे मरुतस्तुताः बलेन शक्वरीः सहो हवीरिन्द्रेभ्यो दधुः शैशिरेण ऋतुना देवास्त्रयस्त्रिघोषे मृतास्तुताः सत्येन रेवतीः क्षत्रगो हवीरिन्द्रेभ्यो दधुः होता चक्षत्समिधाग्निमीडस्पदेष्विनेन्द्रगो सरस्वती मजो धूम्रो नगो धूमैः कुवलैर्भेखजं मधुषक्पैर्नतेज इन्द्रियं पया सोमः परिसृता घृतं मधुव्यन्पाज्यस्य होतर्जज होता रक्षत्तनूनपात् सरस्वती मविर्मेको नभेखजं पथा मधुमता भरन्नश्विनेन्द्राय वीर्यं वदरै रूपवाकाभिर्भेखजन्तोक्मभिः पयः सोमः परिसृता घृतं मधुव्यन्पाज्यस्य होतर्जज होता यक्षन्नराशगो सन्ननग्नहुम्पतिगो सूरया भेखजं मेघः सरस्वती भेखग्रथो न चन्द्रश्विनोर्वपा इन्द्रस्य वीर्यं वदरै रूपवाकाभिर्भेखजन्तोक्मभिः पयः सोमः परिसृता घृतं मधुव्यन्पाज्यस्य होतर्जज होता यक्षधिडेडित आजुह्वानः सरस्वतीमिन्द्रं बलेन वर्धयन् ऋखभेन गवेन्द्रियमश्विनेन्द्राय भेखजञ्जवैः कर्कन्दुभिर्मधुलाजैर्नमः सरम्पयः सोमः परिसृता घृतं मधुव्यन्पाज्यस्य होतर्जज होता यक्षद्धरेरुर्णं रदाभिगङ्ना सत्या भिखजाश्विनाश्वाशिषुमति भिखद्धेनुः सरस्वती भिखद्दुह इन्द्राय भेखजं पयः सोमः परिसृता घृतं मधुव्यन्पाज्यस्य होतर्जज होता यक्षद्दुरोदिशः कवक्षो न व्यचस्वति रश्मिभ्यान्न दुरोदिश इन्द्रो नरोदसी दुहे दुहे धेनुः सरस्वत्यश्विनेन्द्राय भेखजगो शुक्रन्न ज्योतिरिन्द्रियं पयः सोमः परिसृता घृतं मधुव्यन्पाज्यस्य होतर्जज होता यक्षत्सुपेशसोघेन तन्दिवाश्विना समञ्जाते सरस्वत्यात्विकीमिन्द्रेण भेखजद्विश्वेन नरजसा हृदाश्रिया नमासरं पयः सोमः परिसृता घृतं मधुव्यन्पाज्यस्य होतर्जज होता यक्षदैव्या होताराभिकजाश्विनेन्द्रन्नजा
ग्रीविदिवानक्तन्नभेखजैषु खग्गो सरस्वतीभिखक्षीसेन दुह इन्द्रियं पयाः सोमः परिश्रुता घृतं मधुव्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता यक्षतिस्रो देवीर्नभेखजन्त्रयस्त्रिदातवोपसो रूपमिन्द्रे हिरण्ययमश्विनेडान भारती वाचा सरस्वती मह इन्द्राय दुह इन्द्रियं पयाः सोमः परिश्रुता घृतं मधुव्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता यक्षत्सुरेतसमृखभन्नर्जापसन्वष्टारमिन्द्रमश्विना भिखजन्न सरस्वती मोजो न ज्योतिरिन्द्रियं वृको नरवसो भिखयशाः सूरया भेखजगुश्रिया नमासरम्भयाः सोमः परिश्रुता घृतं मधुव्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता यक्षद्वनस्पतिघोषमितारघोषतक्रतुं भीमन्नमन्युग्गु राजानं व्याघ्रन्नमसाश्विनाभामग्गु सरस्वतीभिखगीन्द्राय दुह इन्द्रियं पयाः सोमः परिश्रुता घृतं मधुव्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता यक्षदग्निगुस्वाहाज्यस्य स्तोकानाग्गुस्वाहा मेधसां पृथक् स्वाहाच्छागमश्विभ्याग्गुस्वाहा मेखग्गो सरस्वत्यै स्वाहा रेखभमिन्द्राय सिग्गोहा यशः स इन्द्रियग्गुस्वाहाग्निन्नभे खड्गुस्वाहा सोममिन्द्रियग्गुस्वाहेन्द्रग्गु सुत्रामानग्गो सवितारं वरुणं विखजां पतिग्गुस्वाहा वनस्पतिं प्रियं पाथो नभेखजग्गुस्वाहा देवा आज्यपाजुखानो अग्निर्भेखजं पयाः सोमः परिश्रुता घृतं मधुव्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता यक्षदश्विनोच्छागस्य वपाय मेधसो जुखेताग्गुहवीरे होतर्जज होता यक्षत्सरस्वतीं मेघस्य वपाय मेधसो जुखताग्गुहवीरे होतर्जज होता यक्षदिन्द्रमृखभस्य वपाय मेधसो जुखताग्गुहवीरे होतर्जज होता यक्षदश्विनौ सरस्वतीमिन्द्रग्गो सुतरामानमिमे सोमाः सुरामानुष्ठागैर्नमेखैर्रेखभैः सुताः शक्वैर्नतोक्मभिर्लागैर्महस्वन्तो मदामासरेण परिष्कृताः शुक्राः पयस्वन्तो मृताः प्रस्थितावो मधुश्चुतस्तानश्विना सरस्वतीन्द्रः सुत्रामावृत्रः जुखन्ताग्गुसौम्यं मधु पिबन्तु मदन्तु व्यन्तु होतर्जज होता यक्षदश्विनोच्छागस्य हविख वयदद्य होता यक्षदश्विनोच्छागस्य हविख आत्ता मध्यतो मे द उद्भृतं पुरा द्वेकोभ्यः पुरा पौरुषेज्जाग्रे भोगस्तान्नूनं घासे अजरानान्दवसत्प्रथम नाग्गुसुमक्षरानाग्गुशतरुद्रियान् मग्निह्वात्तानां देवोपवसनानां पार्श्वतः श्रोणितः शितामत उत्सादतोङ्गादङ्ग लवत्तानां करत एवाश्विना जुखेताग्गुहवीरे होतर्जज होता यक्षत्सरस्वतीं मेघस्य हविख वयदद्य मध्यतो मे द उद्भृतं पुरा द्वेकोभ्यः पुरा पौरुषेज्जाग्रे भोगसन्नूनं घासे अजरानाञ्जवसप्रथम नाग्गुसुमक्षरानाग्गुशतरुद्रियान्
मग्निह्वात्तानां देवो पवसनानां पार्श्वतः श्रोणितः शीतामत उत्सा धतुङ्गादङ्गादवत्तानां करदेवगो सरस्वती जुखताग्गुहवीर्होतर्जज होता रक्षदिन्द्रमृखवस्य हविख वयदद्यमध्यतो मेद उद्भृतं पुराद्वेखोभ्यः पुरा पौरुषेज्जाग्रे भोगसन्नूनं घासे अज्रानाञ्जवसप्रथम नाग्गुसुमक्षरा नाग्गुशतरुद्रेयान् मग्निह्वात्तानां दीवोपवसनानां पार्श्वतः श्रोणितः शीतामत उत्साधतुङ्गादङ्गा दवत्तानां करदेवमिन्द्रो जुखताग्गुहवीर्यो तर्जज होता जक्षद्वनस्पतिमभिः पिष्टतमयारभिष्ठयारशनया धित जत्राश्विनोष्ठागस्य हविखः प्रियाधाम निजत्र सरस्वत्या मेघस्य हविखः प्रियाधाम निजत्रेन्द्रस्य रेखभस्य हविखः प्रियाधाम निजत्राग्नेः प्रियाधाम निजत्र सोमस्य प्रियाधाम निजत्रेन्द्रस्य सुत्राम्नः प्रियाधाम निजत्र सवितुः प्रियाधाम निजत्र वरुणस्य प्रियाधाम निजत्र वनस्पतेः प्रियापाताग्गुसिजत्र देवान् माज्जवानां प्रियाधामानि जत्राग्नेरेहो तुः प्रियाधामानि तत्रैतान् प्रस्तुत्येवोपावस्त्रक्षद्रभीयस इव कृत्वि करदेवं देवो वनस्पतिर्जुकताग्गुहवीरेहो तर्जज होता रक्षदग्निगुसृष्टकृतमयाडग्निरश्विनोश्चागस्य हविखः प्रियाधा मान्ययात् सरस्वत्या मेघस्य हविखः प्रियाधा मान्ययाडिन्द्रस्य रेखभस्य हविखः प्रियाधा मान्ययाडग्नेः प्रियाधा मान्ययात् सोमस्य प्रियाधा मान्ययाडिन्द्रस्य सुत्राम्नः प्रियाधा मान्ययात् सवितुः प्रियाधा मान्ययाद्वरुणस्य प्रियाधा मान्ययाद्वनस्पतेः प्रियापाठाग्स्ययाद्देवान् माज्जपानां प्रियाधामानि रक्षदग्नेरेहोतुः प्रियाधाम निरक्षत्स्वं महिमानमायजत मेज्या इखः कृणोतु सो अध्वरा जातवेदा जुगताग्गुहवीरेहो तर्जज देवं वरेः सरस्वती सुदेवमिन्द्रे अश्विना तेजो न चक्षुरक्षोर्बर्हिखा दधुरिन्द्रियं वसुवने वसुधे यस्य व्यन्तु जज देवीर्द्वारो अश्विनाभिगजेन्द्रे सरस्वती प्राणन्नवीर्जन्नसि द्वारो दधुरिन्द्रियं वसुवने वसुधे यस्य व्यन्तु जज देवी उखासावश्विना सुतरामेन्द्रे सरस्वती बलन्नवाचमास्य उखाभ्यां दधुरिन्द्रियं वसुवने वसुधे यस्य व्यन्तु जज देवी जोष्ट्री सरस्वत्यश्विनीन्द्रमवर्धयन् श्रोत्रन्न कर्णयोर्जशो जोष्ट्रीभ्यां दधुरिन्द्रियं वसुवने वसुधे यस्य व्यन्तु जज देवी ऊर्जाहुति दुघे सुदुघेन्द्रे सरस्वत्यश्विनाभिखजावतः शुक्रन्न ज्योतिस्तनयोराहुति दत्त इन्द्रियं वसुवने वसुधे यस्य व्यन्तु जज देवा देवानां भिखजा होतार विन्द्र
इन्द्रमश्विना वखट्कारैः सरस्वती त्रिखिन्नहृदये मदिग्गोः त्रिभ्यां दधुरिन्द्रियं वसुवने वसुधे यस्यभ्यन्तु जज देवी तिस्रस्तिस्रो देवीरश्विनेड सरस्वती शुखन्नध्येनाभ्यामिन्द्राय दधुरिन्द्रियं वसुवने वसुधे यस्यभ्यन्तु जज देव इन्द्रो नराशद्गोसस्त्रिवरूथः सरस्वत्याश्विभ्यामीयते रथः रेतो नरूपममृतं जनित्रमिन्द्र यत्पष्टादधदिन्द्रियाणि वसुवने वसुधे यस्यभ्यन्तु जज देवो देवैर्वनस्पतिर्हिरण्यपर्णो अश्विभ्याग्गो सरस्वत्या सुपिप्पल इन्द्राय पच्यते मधु ओजो न ज्योतिर्रेखभो न भामं वनस्पतिर्नो दधदिन्द्रियाणि वसुवने वसुधे यस्यभ्यन्तु जज देवं बर्हिर्भारितीनामध्वरेस्तीर्णमश्विभ्यः मूर्णं रदाः सरस्वत्यास्यो नमिन्द्रते सदाः ईशायै मन्युगो राजानं बर्हिखा दधुरिन्द्रियं वसुवने वसुधे यस्यभ्यन्तु जज देवो अग्निः स्विष्टकृद्देवान्यक्षद्यथा यथ गोहोताराविन्द्रमश्विना वाचाग्गु सरस्वती मग्निगो सोमग्गु स्विष्टकृत्स्विष्ट इन्द्रः सुद्रामा सविता वरुणो भीखविष्टो देवो वनस्पतिः स्विष्टा देवा आज्यपाः स्विष्टो अग्निरग्निना होता होत्रे स्विष्टकृद्यशो न दधदिन्द्रियमूर्जमपचितिग्सुवधां वसुवने वसुधे यस्यभ्यन्तु जज अग्निमद्य होतारमवृणीतायञ्जमानः पचन्तक्तिः पचन्तुरोडा शान् बध्नन्नश्विभ्याञ्छागग्गु सरस्वत्यै मेघमिन्द्राय रेखभग्गु सुन्वन्नश्विभ्याग्गु सरस्वत्या इन्द्र यशुत्राम्ने सुरासो मांसूपस्था अद्यदे वो वनस्पतिरभवदश्विभ्याञ्छागे न सरस्वत्यै मेघेनेन्द्राय रेखभेनाक्षंस्तान्मे दस्ताः प्रतिपचताग्रिभिपता वीर्घन्तपुरोडाशे रपुरश्विना सरस्वतीन्द्राः सुग्रामासुरासो मास्त्वामद्य रेख आरेखे यरेखेनान्नपादवृणि तायञ्जमानो बहुभ्य आसङ्गतेभ्य एकमे देवे कुब्बसुब्बार्जा यक्षत इति ताजा देवादेवदानान्यदुस्तान्यस्मा च शास्वा च गुरस्वेखितश्च हो तरसि भद्रवाच्याय प्रेखितो मानुखाः सूक्तवाकाय सूक्ताब्रूहे हरिः ॐ तेजोसि श्रीवेदपुरुषार्पणमस्तु।